ओ सुरजे, तेरा बापू आ लियो। बापू, आजा, तू भी नहा ले। आजा, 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 आजा। अरे बाहर को आजा, बाहर को। ए, नहा ले, गुस्की लगा ले नू। अरे तू घरू चल, आजा। ना बापू, पांच सात गोत्ते लगा लेन दे अर गात का मैल ता लेन दे। अरे तू घरू चल, तेरा सारा ही मैल उतर जागा। तेरे ब्याह वाले आ रे। ब्याह वाले? बापू, मन्ने ना करवाना ब्याह। ए, तू ही करवा लिए। देख के, ब्याह कोनी नाट्या करते। पर यू हो कैसा? बेटे, तेरी बहू आवेगी घरू। क्यों आवेगी? ए, मैं ना बड़न दूं। ए, तन्ने पहले बता दी। अरे बावले, तेरा ब्याह होगा, तेरा मोड़ बंधेगा। ए, मोड़ तो कट्ठे में मेरे। अर तू ही बंधवा लिए। अरे मैं एक बार तो बंधवा लिया। अर बापू, ए बोलो बंधवा लिए। अरे इब तुझे कुकर बताऊं? बापू, बता दे ने, और के होगा ब्याह में? बेटे, लुगाई गीत गावेंगी और तू घोड़ी पे बैठेगा। ना बापू, मैं ना बैठूं घोड़ी पे, वा लात मारे। और फिर कार में बैठवा देंगे। वाह बेटे बापू, कार में पी, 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 पी। ब्याह में तुझे खान को लड्डू मिलेंगे। लड्डू? कितने? जितना तेरा जी करे। इतने? हाँ, इतने ही मिलेंगे, पर तू बाहर को आ जा। हाँ, हाँ, करवा लूंगा, पर लड्डू तो मिलेंगे। हाँ, हाँ, मिलेंगे। आ जा तू। बापू, कदी मारे वे? ना बेटे, ब्याह वाले मारा नहीं करते, डरिए मत। बापू, लड्डू दुआ दिए। अरे दुआ दूंगा, आज ही। और बहू? अरे बहू लाडू की ढाल थोड़ी मिल जाएगी। फिर कुश्ती में मिलेगी के? अरे कुश्ती में नहीं, फेरे पड़ेंगे, फेरे। चल। ओ बापू, मैं ना करूं ब्याह, और ब्याह तै लगे डर, मैं मर जाम्मा। अरे ब्याह में कोई मरता देख्या? और राम सिंह हर के ना मर गए थे के? अरे उनके तो लड़ाई हुई थी। और म्हारे भी तो होगी ब्याह में लड़ाई। अरे कसाई, म्हारे क्यों होती लड़ाई? म्हारे तो बाजा बजेगा और वो भी अंग्रेजी। अरे बेटे बापू, छोरा ही पड़्या, पर एक बात सुन ले, मैं अपने ब्याह में तुझे बिल्कुल भी लेके नहीं जाऊं। क्यों? क्यों, तू मुझे अपने ब्याह में लेके नहीं गया था? अरे भाई बिल्लू। हाँ भाई टिल्लू। अरे उसका बापू तो ले गया ब्याह करवान। हाँ। हम भी करवावेंगे। चल। चलो। ए। ब्याह करवावेगा। करवावेगा भाई। अरे बिल्लू। हाँ टिल्लू। अरे हम तो वैसे ही धक्के खाते फिरे। देखिए यू के लिख रहा, शादी के लिए संपर्क करें। चंपा। चमेली। चल। चल। हाँ, के बात है? ब्याह करवाना। ठीक है, ठीक है, अंदर आओ। चलो। जी, कहाँ तै आए थम? अर के नाम है थारा? मैं हिलवाड़ी तै आया जी, अर नाम है मेरा बिल्लू। अर मेरा जी टिल्लू। अर जी थारा के नाम है? जी मेरा नाम है चंपा। अर मेरा नाम है चमेली। हमें तो तम पसंद हो जी। पर सुन लो, ब्याह तै पहला कुछ शर्त है हमारी। कौन सी शर्त है थारी? पहली शर्त, अक रोज सुबह उठ के सात जुत्ती और एक मुक्का खाणा पड़ेगा। मंजूर है जी। और दूसरी? सुबह उठ के घर का सारा काम तमें ही करना पड़ेगा। वो तो इब भी हम ही करें। कपड़े भी तमें ही धोने पड़ेंगे। जा इतने धोवे, दो सिलवार थारे भी सही। और म्हारी तीसरी शर्त, अक ब्याह के बाद हम दोनुआं नै छोड़ के गाम की सारी छोरियां नै अपनी भाण समझोगे। हम तो तमें भी अपनी भाण समझेंगे। म्हारी आखिरी शर्त है कि ब्याह होगा बिना दहेज के, और वो भी इबी। अजी दहेज किसे चा, हमें तो बहू चा। देख्या भाई, उम्मीद भी नहीं थी, कमाल हो गया। अरे, म्हारा ब्याह तो पंडित के पतरे में भी नहीं था, और फेर भी हो गया। अर दिखे आई भी किसी और की परी। चल सन्यासी मंदिर में। चल। अरे पाणी आली, पाणी प्या दे, क्यों लेके डोल खड़ी होगी? अरे, यो के गाण लगा? अरे घूंघट आली, मुंह दिखा दे, क्यों घूंघट काढ़ बैठगी? हाँ, यो ठीक है। चंपा, अरे चंपा, तन्ने मेरी गैल ब्याह करके मेरे पे बहुत बड़ा एहसान चढ़ाया आज। मेरी 40 साल की उम्र हो ली, मैं ना बुझा सुसरे कुत्ते ने भी किसी ने। न्यू ही फिरूं था मैं तो गलियों में जुत्ते चप्पल खाता हुआ। जुत्ते, जुत्ते तो तू अब भी खावेगा। घुंघटा दिखा जा, चेहरा उठा जा, एक बार आजा, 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 आजा। चंपा, मेरी चंपा। चमेली। ओहो, वो तो मैं भूल ही गया था। ओ चमेली, तू के सोचा मेरा ब्याह नहीं होवे था? मेरे बाबा के 20 ब्याह हुए। अच्छा, तो तेरी दादी के 15 जरूर होए होंगे। अरे तू दादी को छोड़, मेरे बापू के ना 10 ब्याह हुए। तो तेरी माँ के आठ जरूर होए होंगे। अरे तू माँ को भी छोड़, तू के सोचे थी मेरा ब्याह ना होवे? मेरी सगाई वाले ना लैन लगा के आगे पीछे घूमे थे। और मेरे रिश्ते वाले ऊपर नीचे। हैं? रे चंपा, ए, मेरे लिए चाय ले आइए अर आलू के परांठे ले आइए 10-12। भूख लग रही बहुत जोर तै, अचार भी लेती आइए। अर वा मेरी शर्त? भूली ना? ना। चल तो भाई, कर ले पूरी। हो कोडा। लो जी। अर सुण, जै बीच में टोक दिया ना, अर तै शुरू तै गिणूंगी। झुक इब। एक, दो, अरे, तीन। आराम तै। फिर बोल दिया ना, झुक इब। एक, दो, तीन, चार, पाँच। चंपा! फिर टोक दिया ना बीच में। झुक इब। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। अब तो हो ली होगी शरत पूरी। इब्बे कित, मुक्का तो बाकी रह रहा है। ले भाई, इसे भी कर ले पूरा। हो मूधा। के देखो, लगते तो थारे भी होंगे, बस फर्क इस बात का है, अक तम भीतर चुपचाप पिट लो अर मेरे थारे आगे ही लगन लग रहे। अर भाई, मैं तो एक तमें समझदारी की बात बताऊं, निके ब्याह सब करवा लियो। उठो जी, उठो, उठो जी। थारे खातर चाय पराठे लाऊं? अरे तू चाय की अर परांठे की तो टाल कर, चाय की जगह तो गरम पाणी ले आइए अर परांठे की जगह आयोडेक्स ले आइए, यू कमर का बांस सेकणा है। आए, आए रे, आए, ओ, आए, आए रे, आए। अरे चमेली, ओ चमेली, अरे मेरी खातर दो एक लोटे चा अर 15-20 परांठे ले आ, भूख लग री। अजी मेरी वो शर्त? शर्त? कौन सी? वही जूती वाली। या ले सर। हुई पूरी शर्त या करूँ और भी? ना जी, और ना मारियो। अरे एक बात ध्यान तै सुण ले, घर का सारा काम होया पाणा चाहिए मुझे। ठीक है। चल चाय लेके आ, कदी बणाऊं तेरी भी शर्त। शर्त बतावे, शर्त बतावे। आई घणी शर्त वाली, मैं करूंगा तेरी शर्त पूरी। ब्याह का काम निमट गया, इब तू अर तेरा भाई दोनों खेत में जी लगा के काम करो। बापू, तन्ने मैं न्यू ही पढ़ाया लिखाया था कि मैं खेत में काम करूंगा? मेरे बस की ना खेत वेत में काम करना, मैं तो शहर में जाके नौकरी करूंगा। ना भाई, तम दोनों मिलके खेत का काम करो। इतनी जमीन जायदाद को कौन संभालेगा? तू तो कम तै कम पढ़ा लिखा है, तेरा भाई तो बिल्कुल अनपढ़ और भोला है।